हमन आ गए सेक्टर 4 वाला पंडाल। का वाला पंडाल हरे, मैं जाके दिखाऊँ, मैं भुला रही हूँ। आओ ना इधर, आओ ना। कौन सा पंडाल है? सेक्टर 4 का। केदारनाथ, केदारनाथ। केदारनाथ धाम। कितना सुंदर दिख रहा है मंदिर। संगवारी हो, मंदिर बहुत सुंदर दिखत हे, मैं दिखात हूँ आप लोग। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे भुइया सीजी व्लॉग में। त आज के व्लॉग में आप मन ला चलो केदारनाथ धाम के दर्शन करात हौं। आप मन करी डरे होहू, लेकिन फिर भी जब मैं घूमे ल गे हौं त आप मन ला दिखात हौं। त चलो वीडियो में कंटिन्यू बने रहो आप मन। साथ साथ चलो। त संगवारी हो, केदारनाथ धाम के बाहर वाला व्यू ऐसे दिखथे कुछ। अउ बाहर में हे यहाँ पास शंकर भगवान, जो कि नंदी में बैठे हे, बहुत बड़े हे, बहुत सुंदर लगत रहिस हे। अउ साइड में जो मंदिर हे ना, ओकरो डेकोरेशन बहुत ज़्यादा अच्छा लगत रहिस हे, त बहुत सुंदर बनाए रहिस हे। अउ यहाँ पे वीआईपी टिकट 50 रुपया रहिस हे, त हमन वीआईपी ही टिकट ले रहेन, काबर कि मैं आप मन ल पहले ही बता चुके हूँ कि ज़्यादा भीड़ भाड़ अच्छा नहीं लगय हम दोनों झन ला, त हमन वीआईपी ही टिकट लेके अंदर गे रहेन। अउ नॉर्मल वाला ल त हमन पूछे नहीं हन कैसे का हे इसे करके। त चलो आप मन वीडियो में बने रहो, अउ अंदर में का कैसे होवत हे ओला मैं दिखात हौं। अउ संगवारी हो, यहाँ पे पूरा शंकर भगवान के हर एक रूप रहिस हे, जितना भी रूप हे ओकरे ही दर्शन हे। त मैं पूरा रिकॉर्डिंग भी नहीं कर पाए रहे हूँ, काबर कि भीड़ रहिस ना, त हर जगह रिकॉर्ड करना पॉसिबल नहीं रहिस हे। त जितना मोर से हो पाइस हे ओला मैं रिकॉर्ड करे हूँ, त ज़्यादा तो नहीं करे हूँ, त आप मन देख लो। अउ जो मन रियल में देखे हो, ओमन तो देखे ही हो। अउ यहाँ पास जो नहीं जा पा हो ये धाम में अभी जो घूमे बर, त मोर वीडियो के माध्यम से देख लो। अउ अच्छा लगी मोर वीडियो तो प्यारा प्यारा कमेंट्स कर दो, लाइक कर दो, शेयर कर दो, सब्सक्राइब कर दो संगवारी हो, काबर कि आप मन के मया दुलार के बहुत ज़्यादा ज़रूरत हे। आप मन ही तो हमन ला नीचे से ऊंचा उठा सकथो। अउ चलो, ज़्यादा मैं अपन बकबक नहीं करौं, आप मन वीडियो में बने रहो। अउ भगवान घूमे बर आ हो, देखे बर आ हो, त ओला देखो। तो संगवारी हो, यहाँ पास ना का बोलथे, हेलीकॉप्टर भी बने रहिस हे, अउ हेलीकॉप्टर ऐसे आगे पीछे होवत रहिस हे, लेकिन हमन गे ना उस समय बंद रहिस हे। अउ यहाँ पे लक्ष्मण झूला भी बने रहिस हे, जो कि ये वाला हरे। त मैं तो जब चढ़े हों ना उस समय ऐसे सीधा, मतलब, हिलत डुलत नहीं रहिस हे, अउ बीच में पहुँचे ना, पता नहीं कैसे हिले ल धर लिस, मैं ध्यान ही नहीं दे हों। अउ यहाँ पास कलर कलर लाइट लगे रहिस ना, तो कुछ अच्छा दिखत नहीं रहिस हे। अउ ओ साइड रहिस समुद्र मंथन के, वो समुद्र मंथन जो होथे ना, ओकरे ही झांकी बनाए रहिस हे। ये देखो, यहाँ पास देखो, पूरा बांस बांस के बने हे लक्ष्मण झूला। बहुत अच्छा बनाए रहिस भाई ये मन। देखो, यहाँ पर समुद्र मंथन के झांकी हे। फिर आगे चलथन, आगे वीडियो में बने रहो आप मन, आगे का ही, त आप मन भी एंजॉय करो वीडियो ला। त संगवारी हो, यहाँ पास रहिस हे शिवलिंग एक, और यहाँ पास कोई मुनि हरे जो तपस्या करत रहिस हे, त ये शिवलिंग हरे और चारों साइड पंडित हरे जो सेवा हुआ, जैसे कि ये छत्तीसगढ़ में सेवा बोलथे ना, उस टाइप के अपन भक्ति करत रहिस। और यहाँ पास हे हेलीकॉप्टर, और ये हरे संगवारी हो केदारनाथ धाम। देखो, सेम वैसे ही बनाए हे ना, जैसे कि मैं भी तो रियल में नहीं देखे हूँ, वीडियो वगैरह ही में देखे हूँ, तो ऐसे ही मंदिर दिखथे, हमेशा फूल उल लगे हुए, तो वैसे ही बनाए हे। और यहाँ पास एकदम बड़े नंदी महाराज रहिस हे, एकदम मैं अपन मयारू बोलत हे, ओकर जोड़ी बोलत हे कि नंदी जी कान में बोलत हे ना, सब बोलत हे इस तरह। और वो बोलथे ना, नंदी जी के कान में बोलबे ना तो शंकर जी तक पहुँचथे, ऐसे करके। और तब बोले भाई से करके, देखो कैसे बोलत हे। अब भगवान ही जानथे भाई, कहाँ बोलबे, कैसे बोलबे, तब भगवान तक बात पहुँचथे, तेन ही मन जान सकथे। हमन इंसान तो नहीं जान सकन वो सब बात ला। तो यहाँ बस बेबी मोर हो गया, हो गया, अच्छा, सुन लिया। जो मांगना है, मांग। अब भगवान की मर्जी करे। तो यहाँ बस फिर स्टार्ट हो गई संगवारी हो, शंकर भगवान जी के शादी वाला तैयारी में। सब झन बारात जाए के तैयारी में। ये मैं यहाँ पे सबसे प्यारा लगा से बहुत सुंदर लगत रहिस हे, बहुत अच्छा बनाए रहिस हे। बहुत अच्छा लगिस हे। भगवान तो अच्छा बोलथे, कोई कोई अच्छा बोलथे, कोई अच्छा बोलथे, अच्छा लगत रहिस हे। फिर यहाँ बस शंकर जी के बारात में ये सब है, शंकर जी ला कैसे उठा है। और यहाँ बस फाइनली हो गए शंकर जी की शादी। तो जयमाला होके पूरा दौड़ा जैसे झांकी दिखत मोला। जब माला पहनातिस तो एक दूसरे के सामने खड़ा करतिस ना, इमन तो एक दूसरे के पीछे भागत हे, पूरा नवरात्रि भर में माला नहीं पहना सके। अब भगवान के बारे में मत बोलो भाई कि ऐसे बोलत करके, मैं थोड़ा सा मजाक करत हूँ ताकि आप मन एंटरटेनमेंट हो ऐसे करके। तो ओकर बाद में देखो, बड़े से शेर रहिस हे जो आनंद कर रहिस हे। बड़े से शेर बने। और यहाँ पर देखो संगवारी हो, दुर्गा माँ इतना सुंदर लगत हे, मोला तो बहुत अच्छा लगथे। मैं पहले वीडियो में बोले हूँ आप लोग दुर्गा माँ के बारे में, मोर फेवरेट, मोर माँ के बाद दुर्गा माँ ही मोर फेवरेट भगवान हे। मतलब भगवान में कोई फेवरेट होथे, लेकिन मोर तो होथे, मोला बहुत अच्छा लगथे दुर्गा माँ। सभी भगवान अच्छा लगथे, लेकिन दुर्गा माँ शुरू से अच्छा लगथे, पता नहीं काबर। त दुर्गा माँ बहुत ज़्यादा सुंदर लगत रहिस संगवारी हो। ये यहाँ वहाँ के मंदिर हरे, जेकर वीडियो में बनाए रहे हो। एकर लाइटिंग वगैरह इतना, कलर वगैरह इतना अच्छा रहिस ना कि दूर से ही अच्छा लगत रहिस हे। त संगवारी हो, आज के वीडियो में बस इतना ही है। मैं यही बस के दिखात हूँ, अगला वीडियो में कहाँ कहाँ घूमे वो दिखाहूँ। अब आज की वीडियो आप मन ला अच्छा लगी तो लाइक, सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। 100 रुपया खून हो गया मेरा। 100 रुपया चूना लग गई संगवारी हो, हमन VIP गे रहे। अब एक झन के 50 रुपया। अब पता नहीं वो बहुत सारा वाला में कितना टिकट है, मन पूछे भी नहीं है। तो हो गई दर्शन, आप मन ला वीडियो में दिखाहूँ। त संगवारी हो, सेक्टर साइड ला घूमे के मजा ही कुछ और ही थे। एकदम मस्त ठंडा ठंडा हवा चलथे, गर्मी के मौसम में तो एकदम मजा ही आ जाथे।